मैया जे उतारला ने बागा में भोलावाड़ा में कैसे आए तने होला ला माला बीचा में कैसे आए तने होला ला माला बीचा में भेजा नया पाना पापा रांधवा चढ़ के आए तन होला ला माला बीचा में चढ़ के आए तन होला ला माला बीचा में भेजन बहुआरो गई चुनारिया पहन के आए तन होला ला माला बीचा में पहन के आए तन होला ला माला बीचा में मैया जे उतारला ने बागा में भोलावाड़ा में कैसे आए तन होला ला माला बीचा में कैसे आए तन होला ला माला बीचा में।